लागत कि कुल हमरे जी में काम बाटे तनको ना दीदी सोची ना कि तनी हम करी संगवा छोटकी के हाथ बटाई तो कुछ ओकर अथु हो कि साहस हो कि अरे दीदी हम हो औरतें हैं औरत औरत का दर्द ना समझी तो के कर समझी अच्छा तो कहले कि बियाह शादी होला तो ससुरे में शासन मिलेला क दिन मिली छोटका देवर के बियाह हो ना तो कहे ना हम के सुख मिलबे ना करी जिंदगी भर हम ही करम हम ही के ना करे के पड़ी आएगो तो कैसनो खाना बनाओ कैसनो बढ़िया से बनाओ तो ई खाना में नीमक हो गइल बाटे हाई नीमक नहीं खे तो हाई है ऐसन बाटे अरे जो लूर सौर बाटे हम तो हम बनाते बानी ये देखिए सोचत कि बस मर्द के कमाई धइले धर तड़ी चपत के इन्हीं की सोच कि सर सयान बेटी ननद सयान भइल बेटे ओके बियाह शादी होई कि ना होई अरे तनी हम बच्चा बच्चा के खाई ना तनी का बच्चा के खाई लो हो कची बुची नहाई के कपड़ा धइलनी ना नहाई ह तनी आई त आई आ तो लक्ष्मण रेखा लगा लेती बारवा में काम रंगल में तरह के लक्ष्मण रेखा लगावे खातिर में का भइल बेटा कौनती ढील पड़ल से जी ढील नहीं खा से ना मेरा मुड़ी में बस इधर रूसिया काटत रहत तारा तो टाइम ही नहीं के रहे तेरा बड़की भौजी के गांव घुमला तो फुर्सत नहीं का करी जी कल काम कुल करे देखी आइल बाड़ी नहीं घर से की अपन का बड़की भौजी आइल बाड़ी देखली हो लेकिन एकदम जानतनी जले लगा नहीं हरवा के लिया उनका नेट वाली साड़ी पहनले बानी अरे एकदम ऊपर नीचे उतारा चलते जी जैसे लागत ना कि हमने के नसीबे ना होई पहने के चले तो ना तो देर रहला अंधेर ना शहरों के आ जाई हमर मौत कमा के नरेगो का काम करिया गारा माटी को तो दे ही ना हमके जी तब का दूसरा के देख के जरल ना चला हमर ढकल बा ना शरीर ही नहीं के हम घरे बनी लेकिन देखी कहे के ना चाहिए लेकिन दीदी के बुझाला ना है तनको कि तनी काम हम बटाए तो जैसे लागेला ना शासन चलाती हम सास नहीं कि वो सास बन रहली माई हमर बन रहली बड़की भौजी ये पूछी आपको माई मोली तो आप रहली रहली तबे नु इन्हीं के चलते इनके लागला कि औरी मर गइली रहली ओ घरी हमारे भैया जी हम मेहर बनी भैया जी के ना सोचे के चाहिए कि हम मेहर को कहना ना माने के चाहिए भैया वो तो मेहर मऊ सोचबे ना करन कुछ उल्टे में हमारे के डटलन कोनो बात कम नु किए भैया भौजी ऐसे कहत हमारे के डट के मार के भगा देलन हम ना ओइसन में रही ना हम ओइसन जानी ना हम परिवार में रहना परिवार के बजाई ना भले 12 बजे लेकिन हम खाना बना के खाई ना नहा के रही ना जाई खाना उना खा ले बना देले बड़ो खाना बना देले बन जी जाई खा ले हमरो माई कहतिया गांव में आवे के केंगो नहीं आई तो चल दियो पानी न हम देख लेम चल ठीक बस कुल रोपनी सोहनी का काम बटे कुल कौन सावन की के मने एगो त्योहार आवेला पर्व आवेला जब नहीं हम अपन नहीं हो ए जब क के मुंह हो भाई करना है और आगे तो जनता ही बनी जा कि का होला ई कब भैया तड़ी चल अब बनाई देले बनी अब चल तनी और हम नहाई वो परिवार अब ये तक पहिला मोड़िया थोड़ी थोड़ी जाते में देखे नी आगो नी केतना देरी माई कहले रहे न कि चल जे त तनी फोन करिए चाहू पे जइए त फोन लगाओ तनी ए मरते हेलो हाँ गोलते मई काहे कर के बोलत रही है अरे चल बनी त बड़ा बुझाता रे जैसे टायर पंचर हो जाला वैसे तू पंचर हो गल बड़ी का अरे माई तू ना तू घर में जेकर बेटी चले न होई के बुझाला हाँ देखो आते आते का कुल कोई नहीं जान जो दाल चावल सब्जी चोखा चटनी मैं दोपहर में आते आते बननी जान जो सब झाड़ू पोछा इतना घर में कचरा कह के रखल रही सन इतना घर में छोटा की का जाने कैसन ये कैसन पंचेचर कैसे ना घर के ना देख तू हमनी के 4 बजे उठा देत रही काम धाम करे खातिर एकदम 3 बजे उठा के काम हम करवावत रहत रही आई बिया न तो पूछात नु खाती या खा के थरिए धरती ओमे माछ उछ गिर के मर जाते सन आ मुहला उहे बिग के पानी में फिर निकाल के दे देतिया कोनो काम के ना नहाय के कहबे नु माई 3 दिन 4 दिन पर नहा ले रे इतना मोह के लेनु बाप रे बाप अरे बिया का रे आय अरे बिया का एकदम नु फुहरिया ओइसने नंदी हो पंचेचरी ऊपर से भल कह के संजू के नु बबुआ का तनी कि वहां के नीमन से रही ना सेंट उंट मार के एकदम बढ़िया से नहा धोआ के क्लीन रही ना जान जो हे भौजी का हो कहां बतियावत है माई से अपन बतियावत रही बतियावत
अभी हो ये ले आई लुआ अब बतिया हूं लगा माई कहत नहीं 3.5 मिनट में 3.5 मिनट में का हो माई से बतियला से पेट नहीं के तू का फोन फोनात रहत हो ना कुछ तारा गांव घुमला से पेट भरत तक हमरा पेट बड़ी माने हम गांव घूमे गए रहनी है नहीं कहां को रहलू जब से आइल बे खाना भैया के लेना को तो तरनी है कि भैया के लेना हम डाला नहीं जाके तू कब डालू हां कितना झूठ बोला तरु हो तो हम लोग के खानदानी आदत ना जे झूठ सच बोले के ठीक तू ना ही तो एगो सच बोलेलू हम झूठे बोली न तरह से कोनो बतिया आता तो मार हम अपन कोर के हमरा एते छूट गेल माने आवत वो भी तो सुतल पलंग तोड़ते तू तो गांव घुमत तार गोड़ खियाई बेल बा तू कितना बोलेलू तार मुंह ना दुखाला तोहरे मुंह दुखाओ हमार काहे के मुंह देखा भगवान दिल बन मुंह बोले खातिर आंख दिल बन ताके खातिर कान दिल बन सुने खातिर गोड़ दिल बन चले खातिर कितना भचर भोकरी नियर देखा कहतन कि तन कंट्रोल में रहतू तो ठीक रहल ठीक ना चला ठीक बा ढेर बोला तारू तनी कम बोला ये लागत तार नहीं सिखैले तो तू का करबू सीख ले हमरे रहनी तू हो काम करिया के दिन जइबू त बाप रे बाप आओ लोग क के देता नहीं तहन लोग अपन माई से तब अपन कदनी के माई हमर टेंशन ना करे के हम लइके निमन से बिया हम एगो छू के ना काम करम आज जितना जल्दी खाना बन उतने मुंह धो के आधा घंटा पहले ही बैठल रह चौकट पर झांकत रह बन जे सर दे जौने मारे चल जौने मन कर तहन अपन खा के आराम से नहा के अपन खरहाटा मारत रह देख चलनी सूते अब कोनो जानी के कुछ ना बनाइबे ना खियाए लीलुआ ए सरवा दिन भर लीलुआ पीलुआ चिल्लात रह तरह से तो नियो मनी चुपचाप रहत नहीं कसा है दू को 3 को घर में पर रहत रही सही आई हो भगवान आई हो करम ए बुटिया अरे निचवा बोला आइलन टाई टाई कर दुआर पर तनी कुछ बनल बा मुंह में लगावे के बनल बा मुंह में लगा लाया काटे उल्टा फुल्टा बोले ले रे उल्टा बोला तनी भौजी के देखला नजर से आई बड़ी के तर जवन चलाओ तरी हम लेने को तो गईनिया अब कहा तरी कि हम लेने को के देख हमर गोड़ में कालता छूट गेल ऐसे कहता लड़ा तरी हमारा ले तो जब से माई मरल बिया तब से हम काम करत हनी अब कहेले कि मैं हम ही करेनी हां तारा से कहा तरी हम करत हनी अपने माई से कहा तरी हम करत हनी ए ये काम हम मैं करत हनी अरे तो हम जो बतियानी तो कहेले कि हम ही करेनी हां करेनी कोई के तो पलाट दे तरी एकदम से खाई छोटकी भाजी बनावत हनी सारा काम हम करत हनी कपड़ा लत्ता छोटकी भाजी पीछा तरी बर्तन ले ले झाड़ू पोछा मैं ले ले ऊ करत हनी आ कहा तरी बड़की भाजी के हम करत हनी ई का तोनी का ऊपर में हमार के मोबाइल बुस किडनीया फेल हो जाई बार मर जाई तो मर जा जियत काहे के बड़ो मर जा तो बियाह करी तू हमारा पीछे लागो रहत रू ना तब के करे पीछे लागी बड़की भौजी से बोली है डांट के भगा देलिए गैर नहीं है तो काहे डटला छिए रे अब हमें जानत नहीं कोनो बात को पड़ जे तरी कटाइया बिलियन नहीं तो धर के छोटा वाला साथ के मारेला 4 फाय हम मारे जो नहीं थी न करे के भौजी पहा तो टाइम तक घर में डिंडोरा पीट दियली माने माने घर में बुआ पुआ पकावत रही है ढिंढोरा अभी जा देखा का करो तरी जा उनकर से खाए के मांगा हमारा से मत मांगी दूधू को पतो है उतर ले बाबा जाको कोनिए से मांग हमारा से मत मांगी आई हो करम सरवा हम भूखे मर जाई बुझा तक किडनी फेल हो जाई आपके तोड़ पतरी से तीनों के तीनों हाय रे करम हे भगवान काहे नहीं खा उठा ले तो ऐसन कुल दुख धंधा देखे से पहिले आई हो भगवान हुई कैसन दिन देखे के पड़त अरे भाई वो हो सरवा भूखे बुझाता कि हमार अटारी पतारी पर सूखी गई है 3 को 4 को पर का हो का चिल्लाता नहीं भेड़ नहीं अब चिल्लेले से कोनो फायदा बा घर में तो हम भूखे मरी मुँहे सभे मुँहे भूखे मारी तू आप के तन लड़की आप के तन ऊ काजर के हम ऊपर खी लगा देखी ये घर के हम नौकरानी ना हई कि कुल हम ही करब तो तू नौकरानी ना नहीं से तो तान के सुतल बड़ी उनकी नियर साड़ी हम नहीं पहनले या ना पहनो ई कोनो बात भइल तू तान के सुता ऊ तान के सुता त हम मरी बीच में आ हम बुझाते कुल काम हम ही करते चूल बर्तन कुल काम हम ही नौकर नहीं के घर फरत रू काम कर देखा ना काम ना करू है आधे तो नहीं से घर के गोला ना धोनी आधे तो दाल भात चोखा चटनी मैं बनानी अब ये काम वाला को कहां से को मिली हो आ जा के हले तो देखो तरू का कैसन भइल बा छोड़
नहीं हरा तेरे उनका घोसला मैं ले रोकत रहो देवे करी त कैसन लागी दे दादा हे भागावा जे हमर करनी घोर के पिए उ नमक नियर गल जा आ तू प्लास्टिक के लगाई त छिटाइल रह भूखल रह तो नजर से लुड़ो तो साड़ी के नहीं के देखले कि तार भाई कब देले काहे तोरे नाथुनी लखन नाथुनी को के नहीं के खा कि नाथुनी देखावा तारू देखाओ तलू त खालसा अपना बलड़ा ए देखी अलगा को दे हम अलगा रह अलग को बजा बाजी एक आदि ना भाता हमरो रेलवे में कमाता हमर कोनो टेंशन नहीं खे हां उहे नहीं कि हम देखत सार फुलावना बेचत रे फुलाने बेचता रे ये कावाए पे बड़ी हम आऊ अलगा रह जी भले हमारे नहीं रहता ना कम कर दन त का करी सब बात के दे ए हाथ मत लगावा काहे ना हाथ लगाई सब बात के दे दी हमरा के लिए ले जाके करी निजे तो कर हम अपन भट्टार लेके आल दे रहलो त ना मिली ठेंगा खाई ल बुढ़ाऊ नती ए जे घरे रहलू तो मार के तार मांगा सब फाड़ दे आ लगा जी मान ले जा अपन भतर के तू का खब घेवड़ा आई हम अपन दोसर बियाह करब आई हो माय माटी लागना यही से नु घर में छागरा लगता लागत है यही के चलते नु घर में छागरा तू के यहाँ ने खोल के एक कम बियाह करे खातिर घर में छागरा लगता हई लड़का के देखत रे कि चल लड़का के हाथ न तो लगाई अपन लखन लाई को के कथी हम का करी है लड़का के जाई कौन आवत रे मुंह में से गाड़ी आवता आई हने में सास बन के चल घर में ऐठलो मैं दोसरा के नावे हम कह देतानी नु मैं अनाज ले पानी ले जांगर ले मैं खट के देतानी घर में त चिकन बना के खाता रुलो मंगा जरनु